Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां सभिनी खे भली कार चवां थी। अवां जी पंहिंजी नशियात आहे रमज़ान मुबारक जे बाबरकत महीने में सलाम रमज़ान ऐं मां अवां जी मेज़बान शाज़िया करीम अवां जी ख़िदमत में हाज़िर आहे। उम्मीद कयां थी तव्हां बिल्कुलु ठीक ठाक हूंदो, ख़ैरियत सां हूंदो ऐं अवां जा ॿ रोज़ा यकीनन बहितरीन गुज़रिया हूंदा ऐं अॼु टियों रोज़ो आहे माशाअल्लाह अल्लाह जे फज़ल सां ऐं कुझु ई लम्हनि खां पोइ कुझु ई देरि खां पोइ असां सभई मिली करे इफ़्तारी कंदासीं। ॻाल्हियूं बि अॼु जाम अवां सभिनी सां करणियूं आहिनि, पर उन खां पहिरियों अवां सभिनी खे ॿुधाईंदी हलां त हिन नशियात खे हिन प्रोग्राम खे अवां ताईं पहुचाइण में जिन जो सहकार आहे उन्हनि में सभ खां पहिरियों करशी जामे शीरी आहे। ऐं करशी जामे शीरी चाहे सहरी जो वक़्तु हुजे या इफ़्तारी जो वक़्तु हुजे, ॿिन्ही वक़्तनि में असांजी ज़रूरत आहे, छो त मशरूब खां बिना सहरी बि नथी थी सघे ऐं इफ़्तारी बि नथी थी सघे। त इन करे करशी जामे शीरी तमामु बहितरीनु आहे ऐं सालनि खां वठी कमु कनि पिया ऐं हिन में तमामु जेके इंग्रीडियंट्स आहिनि, जेके शयूं इस्तेमालु थियल आहिनि उहे हर्बल आहिनि ऐं सिहत बख़्श आहिनि। उन खां पोइ ऑलपर्स क्रीम वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। फ्रूट चाट हुजे या का ॿी चाट हुजे, क्रीम जो इस्तेमालु अॼुकल्ह तमामु घणो पियो थिए, त थोराइता आहियूं ऑलपर्स क्रीम वारनि जा। उन खां पोइ टेलीनो 4G वारनि जो सहकार हिन नशियात खे अॻिते वधाइण में असांखे हासिलु आहे ऐं यकीनन हिन तेज़ रफ़्तार दौर में इंटरनेट खां बिना बि ज़िंदगी काथे न काथे हीअं अणपूरी मालूम थिए थी, छो त कुझु ई लम्हनि में कुझु सेकेंड्स में असां दुनिया सां कनेक्ट थी था वञूं। जेके असांजा माण्हू अहिड़ा ॿाहिरिनि मुल्कनि में वसनि था उन्हनि सां बि असां राब्ता करे सघूं था, त हिकिड़े तरीक़े सां मेल मिलाप जो ई बि बहितरीनु ज़रियो आहे। त थोराइता आहियूं टेलीनो 4G वारनि जा। उन खां पोइ डायमंड सुप्रीम फोम वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। तमामु बहितरीनु फोम आहे, अवां ज़रूरु ट्राई करे ॾिसजो, आज़माए ॾिसजो। उन खां पोइ शारजा कुकिंग ऑयल वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं ऐं तेल खां बिना त न समोसा पची सघनि था, न पकोड़ा पची सघनि था। हीअ जेको वक़्तु आहे असांजूं अदियूं मूंखे ख़बर आहे त हिन महिल इन ई फ़िक्र में हूंदियूं त अॼु समोसा पचाइजनि, पकोड़ा पचाइजनि या चाट ठाहिजे या दही बड़ा ठाहिजनि, त पोइ अवां इस्तेमालु करे सघो थियूं शारजा कुकिंग ऑयल। ठीकु आहे। उन खां पोइ एनेक्स होम अप्लाइंसिस वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। का चटणी ठाहिणी हुजे या कुझु ॿियो ठाहिणो हुजे त पोइ ज़रूरत पवंदी आहे कंहिं सुठे ब्लेंडर जी, कंहिं सुठे ग्राइंडर जी, त इहे शयूं तमामु सुठियूं आहिनि एनेक्स होम अप्लाइंसिस वारनि जूं। उन खां पोइ सोगो वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं ऐं सुरहाण प्रीमियम गोल्ड डस्ट जेका तमामु बहितरीनु चांहि जी पती आहे उन्हनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं। ऐं सुरहाण वारनि जो चवणु आहे नवां रिश्ता जोड़े, त सिंध जो शान आहे ऐं सिंध जी सुरहाण आहे, उन जे सहकार जा थोराइता आहियूं। फलक बासमती राइस वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं ऐं फलक बासमती राइस तमामु बहितरीनु आहिनि, ख़ासि करे बिरयानी ऐं ज़र्दो तमामु बहितरीनु तयारु थींदो आहे। त अवां ॿई पचाए ॾिसजो, पोइ मूंखे ॿुधाइजो त मां जेका ॻाल्हि कयां पई उहा सही आहे या न। उन खां पोइ सुपरस्टार मोटरसाइकिल वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। तमामु बहितरीनु क्वालिटी जूं मोटरसाइकिल्स अवां ताईं पहुचाईंदा आहिनि। हबीब ऑयल मिल्स वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं ऐं हबीब जा जेके प्रोडक्ट्स आहिनि उहे बि तमामु बहितरीनु हूंदा आहिनि। उन खां पोइ थोराइता आहियूं बेक पॉलर्स वारनि जा। ईद अचण वारी आहे, यकीनन सयूं वग़ैरह तयारु थींदियूं, त बेक पॉलर्स जा बि जेके प्रोडक्ट्स आहिनि उहे तमामु बहितरीनु हूंदा आहिनि। उन खां पोइ कोहिनूर चांहि वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं ऐं मां कोहिनूर चांहि जो इंतिख़ाब बि करे सघो था। कड़क चांहि तयारु थींदी आहे। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। उन खां पोइ रूह अफ़ज़ा वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं ऐं वरी ॻाल्हि साॻी मशरूब जी अची वई, जेको मूंखे ज़ाइक़ो पसंदि हुजे अवां उनजो इंतिख़ाब करे सघो था। महराण स्पाइसिस वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं ऐं महराण मतिलबु मसालनि खे बिना त कुझु बि नथो ठही सघे, न सुठी बिरयानी तयारु थी सघे थी, न सुठो कोरमा तयारु थी सघे थो, न सुठी चाट असां खाई सघूं था। इन करे अवां महराण स्पाइसिस जो इस्तेमालु करे सघो था। तमामु बहितरीनु मसाला आहिनि। उन खां पोइ हर्बियन हर्बल फार्मा वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं ऐं अॼुकल्ह दुनिया जेका आहे उहा हर्बल जेके शयूं आहिनि उन्हनि ॾे वधीक अचे पई, छो त ऑर्गेनिक हूंदियूं आहिनि ऐं उन्हनि में घणा केमिकल इस्तेमालु न कया वेंदा आहिनि। फ्रूटीन जूस वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। रमज़ान जे महीने में नंढड़ा ॿार ॾाढो तंग कंदा आहिनि, छो त ॿाहिरां घणो कुझु मिलंदो कोन आहे, दुकान बंदि हूंदा आहिनि,
त पोइ ॿारनि जे लाइ अव्हां जूस वठी करे प्रोटीन जा रखी सघो थियूं फ्रिज में, ॿारनि जे लाइ कमु ईंदा। ठीकु आहे। फास्टर मोबाइल एसेसरीज़ वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। उनखां पोइ हाशमी इस्पगोल ऐं बदहज़मी, कब्ज़ जी शिकायत या पेट जा जेके मादे जा मसला आहिनि उन्हनि खां अव्हां निजात हासिल करे सघो था। हाशमी इस्पगोल जो इस्तेमालु करे सघो था। उनखां पोइ मुगलिया निमको वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। तमामु बहितरीनु दालियूं ऐं ज़ाइक़ेदार हूंदियूं आहिनि। इफ़्तारी खां पोइ अव्हां खाई सघो था। उनखां पोइ इंटर फूड वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। इंटर फूड वारनि जा जेके प्रोडक्ट्स आहिनि उहे बि तमामु घणा मयारी ऐं सिहत बख़्श हूंदा आहिनि। उनखां पोइ पांडा केमिकल वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। ऐं ईद बि अचण वारी आहे, लाज़िम आहे हर कंहिंखे सुहिणो नज़र अचणो आहे ऐं निखार जी वरी पंहिंजी हिकिड़ी हैसियत आहे। त फेस फ्रेश जो अव्हां इस्तेमालु करे सघो था ऐं फेस फ्रेश वारा बि हिन नशियात खे अॻिते वधाइण में सहकारी आहिनि। उनखां पोइ मीज़ान LED लाइट वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। ऐं मलका फूड द क्वीन ऑफ टेस्ट, मलका वारनि जा जेके प्रोडक्ट्स आहिनि उहे बि तमामु बहितरीनु आहिनि, तमामु बहितरीनु मसाला आहिनि। अव्हां इंतख़ाब करे सघो था मलका फूड वारनि जो ऐं उन्हनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। त जेतिरियूं बि कंपनीज़ आहिनि हिन नशियात खे अॻिते वधाइण में जेके सहकारी आहिनि उन्हनि जी मां थोराइती आहे। सहकार अव्हां जो बि हूंदो आहे, सहकार वरी हिते आयल महिमाननि जो बि हूंदो आहे जेके हिन नशियात खे, हिन ट्रांसमिशन खे 4 चंड हणी छॾींदा आहिनि। शुरूआति में हमेशह मां पंहिंजी ॻाल्हि कंदी आहियां ऐं अॼु जेका ॻाल्हि अव्हां सां शेयर करणु चाहींदसि, वंडणु चाहींदसि, उहा इहा त बराए महिरबानी मां कल्ह 4 ॾींहं खां वठी जॾहिं खां वठी रमज़ान शुरू थियो आहे त मां ॾिसां पई त रोड ते गाॾियूं हलनि न पियूं, ईअं पियो लॻे ॼण को हवाई जहाज़ आहे ऐं आसमान में गाॾियूं उॾनि पियूं। त कोशिशि कयो त जेके ट्रैफ़िक जा क़ानून आहिनि उन्हनि जो ख़ासि ख़्यालु रखो, छो त उहे असां सभिनी जे सेफ्टी जे लाइ ऐं प्रोटेक्शन जे लाइ ठाहिया विया आहिनि। मां काफ़ी ॾींहंनि खां नोट कयां पई त ख़ासि करे रमज़ान जे महीने में हिकु त तेज़ रफ़्तारी तमामु घणी थी वई आहे ऐं वरी इफ़्तारी खां पोइ रोड छो त तमामु घणी हद ताईं ख़ाली थी वेंदा आहिनि त पोइ हर कंहिंखे जल्दी घर पहुचण जी हूंदी आहे। तमामु सुठी ॻाल्हि आहे, घर पहुचणु खपे, पर ॾिसो जल्दबाज़ी कंहिं बि कम में ठीकु न हूंदी आहे ऐं जल्दबाज़ी चवंदा आहिनि तकड़ि कमु शैतान जो। त इन करे आराम सां पंहिंजी गाॾी हलायो, सुकून सां पंहिंजी मंज़िल ॾांहुं वञो ऐं पंहिंजे मंज़िल ते पहुचो। ऐं उनखां पोइ त ट्रैफ़िक जे क़ानून जो ख़ासि ख़्यालु रखो, सिग्नल जो ख़्यालु रखो। कुझु सेकेंड्स अञा बाक़ी हूंदा आहिनि ऐं हर कंहिंखे जल्दी हूंदी आहे बसि रोड पार करण जी। त बराए महिरबानी ईअं न कयो, अव्हां जी हीअ जल्दबाज़ी आख़िरी बि साबित थी सघे थी। त जीउ ख़ुशि त जहान ख़ुशि, पंहिंजे सिहत जो ख़्यालु रखो, पंहिंजो ख़्यालु रखो। इहा ई ज़िंदगी आहे ऐं ज़िंदगी अलाह साईं जी तमामु सुहिणी नेमत आहे, उन नेमत खे ईअं ज़ाया न कयो। साईं ॾांहुं वधंदासीं, साईं खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त पोइ बाक़ाइदा महिमाननि सां अव्हां जी बल्कि मुंहिंजे ख़्याल में महिमाननि सां मुंहिंजी मुलाक़ात कराए था वठूं, छो त महिमान हिते कई आया आहिनि ऐं अॼु माशाल्लाह जेके महिमान हिते मौजूदु आहिनि कंहिं तारुफ़ जा मोहताज कोन आहिनि। सभ खां पहिरियों जंहिं शख़्सियत सां मुंहिंजी मुलाक़ात कराइण वारी आहियां, माशाल्लाह मालिक साईं उन्हनि खे तमामु सुठो आवाज़ ऐं तमामु सुठो अंदाज़ ॾिनो आहे। नात ख़्वाह आहिनि होश मोहम्मद गफ़ारी साहिबु। अस्सलाम वालेकुम। अव्हां खे भली कार चऊं था ऐं वॾा अव्हां जा, अव्हां पंहिंजो ख़ासि वक़्तु कढी हिते आया आहियो। ऐं उनखां पोइ वरी ॿियो महिरबानी महिमान मौजूदु आहे नवीद अहमद सुल्तानी साहिबु। अस्सलाम वालेकुम। अव्हां खे भली कार चऊं था। ऐं टीं जेका शख़्सियत आहे जे त मां हर प्रोग्राम में इहा ई ॻाल्हि कंदी आहियां त उहो महिमान न आहे बल्कि मेज़बान आहे, त मेज़बानी जा फ़र्ज़ बि उहा शख़्सियत निभाईंदी आहे। भली कार चऊं था इस्माइल चांडियो साहिब खे। अस्सलाम वालेकुम। अव्हां खे भली कार चऊं था ऐं वॾा अव्हां जा जो अव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु कढी हिते आया आहियो ऐं पहिरें ॾींहं खां वठी असां सां गॾु मौजूदु आहियो। ऐं माशाल्लाह तव्हांजो अंदाज़ जे त मां रोज़ ई साराह कंदी आहियां, साराह कजे छो न, छो त मालिक जी दात आहे ऐं मालिक हर शइ तमामु सुहिणी तख़लीक़ कई आहे, तमामु सुठी तख़लीक़ कई आहे ऐं हर इंसान खे पंहिंजे मुहबत जो इज़हार करण जे लाइ मुख़्तलिफ़ तरीक़ा आहिनि ऐं मुख़्तलिफ़ ईअं चए त पावर्स अलाह साईं ॾिना आहिनि। त माशाल्लाह इस्माइल साहिब वटि जेको पावर आहे, जेका ताक़त आहे, उहा आहे आवाज़ जी। माशाल्लाह मिठड़ो आवाज़ अव्हां जो आहे, त माइक बि ॾिसो अव्हां जे भर में ई पई आहे। त पोइ हाणे मां अव्हां खे दरख़्वास्त कंदसि त शुरूआति कंहिं मिठड़े कलाम सां कजे, पर ब्रेक वठंदासीं, ब्रेक खां पोइ वरी अव्हां जे मिठड़े आवाज़ में असां कलाम ॿुधंदासीं। जी व्यूवर्स, वक़्तु आहे हिते मुख़्तसिर साहीअ जो, ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान। सलाम रमज़ान रमज़ान रमज़ान, सलाम रमज़ान रमज़ान रमज़ान, सलाम रमज़ान रमज़ान रमज़ान, सलाम रमज़ान रमज़ान रमज़ान।
Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. Salam Ramazan, Ramazan, Ramazan. जी व्यूवर सलाम रमज़ान नशियात में एक भेरो ॿीहर अमां सभिनी खे भलीकार चवां थी। ऐं शुरूआती ॻाल्हि ॿोल खां पोइ हाणे प्रोग्राम जे ॿिए हिसे में असां दाख़िल थी विया आहियूं ऐं महिमाननि सां मुंहिंजी मुलाक़ात कराए चुकी आहियां, पर हिकिड़े नए महिमान असांखे जॉइन कयो आहे। अव्हां खे ॿुधाईंदी हलां त माशाल्लाह साईं जन हाफ़िज़ क़ुरान आहिनि ऐं इस्लामियात में उन्हनि जी एम.ए. थियल आहे। इस्लामिक कल्चर जे हवाले सां हू तमामु घणी ॼाण रखनि था। भलीकार चऊं था निसार अहमद चांडियो साहब खे। अस्सलाम वालेकुम। ऐं वॾा वॾा मुंहिंजा अव्हां पंहिंजो ख़ासि वक़्तु कढी हिते आया आहियो। अव्हां सां अॼु कचहरी कंदासीं, जाम सवाल मुंहिंजे ज़हन में आहिनि, यकीनन अव्हां जे ज़हन में बि सवाल हूंदा त नशियात खे मिस न कजो। ऐं अॼु कोशिशि कंदासीं त रोज़े जे मसइलनि जे हवाले सां ॻाल्हायूं। हालांकि कल्ह बि असां सोचियो हुयो, पर छा कजे वक़्तु वॾो ज़ालिम आहे, इलाही महदूद हूंदो आहे, इन करे कुझु शयूं रहिजी वेंदियूं आहिनि। पर हीउ पूरो महीनो आहे ऐं कोशिशि कंदासीं त हिन पूरे महीने में रोज़े जे हवाले सां, रमज़ान जे हवाले सां जेतिरी ॼाण, जेतिरी मालूमात अव्हां ताईं पहुचाए सघूं था ओतिरी असां पहुचायूं। इंशाअल्लाह असां कोशिशि कंदासीं त अव्हां ताईं उहा ॼाण पहुचाइजे। त ॻाल्हि ॿोल खे अॻिते वधाईंदासीं, पर उन खां पहिरियों इस्माइल साहब मौजूदु आहे त हमदे बारी ताला सां बाक़ाइदा नशियात जी शुरूआत कजे। बिस्मिल्लाह। रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। पेट अमड़ जे में कहीं पाली, सोब अकेले सिर कीअं जाली, सोब अकेले सिर कीअं जाली। जी जल जो जित वस न हलियो उते सार लधई सरकार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। हू त किरोड़न में भी संभारई, वक्त ते रोज़ी रोज़ ॾियारई। हू त किरोड़न में भी संभारई, वक्त ते रोज़ी रोज़ ॾियारई। तू हिक मौला खे भी विसारियो, ध्यान बंदा कुझ धार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। वेठे मिठे रब खां मुंह मोड़े, तॾहिं मुसीबत वैया वकोड़े। वेठे मिठे रब खां मुंह मोड़े,
तॾहिं त मुसीबत वैया वकोड़े सीर दुखीअ में साथ धणी खे सार त पहुची पार ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह साह जी रग खां वेझो मौला सार तलहनी अज़मी ओला सार तलहनी अज़मी ओला सुमरल में या कंहिं बि जगत दूर नया दरबार ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह रहमत वारे मालिक प्यारे वाहिद खे न विसार ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह सुभान अल्लाह हमद बारी ताला सां बाक़ाइदा नशियात जो आगाज़ नशियात जी शुरूआत ऐं वाकई अक्सर असांखे इहा शिकायत हूंदी आहे त असांजूं दुआऊं क़बूल नथियूं थियनि या दुआऊं अघनि नथियूं ईअं मुमकिन ई न आहे त असांजी का आस असांजी का उमेदु अलाह साईं ताईं पहुचे ऐं उहा पूरी न थिए सही वक़्तु हूंदो आहे यकीन कयो अलाह साईं वॾो प्लेनर आहे उनखे ख़बर आहे त कहिड़ी शइ इंसान जे लाइ कहिड़े वक़्त में सही आहे ऐं अलाह साईं तॾहिं उन शइ सां इंसान खे नवाज़ींदो आहे त इन करे नाउमीद न थींदा कयो बल्कि पूरे ईमान सां ऐं पूरे कामिल यकीन सां घुरंदा कयो ऐं जीअं त मां शुरूआत में चयो त मुमकिन ई न आहे त असांजी का आस असांजी का उमेदु अलाह जे दरबार में वञे ऐं असां ख़ाली हथे उतां मोटी अचूं इहो थी नथो सघे इन करे ईमान पंहिंजो कामिल रखो बहरहाल चांडू साहिबु मौजूदु आहे ऐं निसार अहमद चांडू साहिब खां सभ खां पहिरियों मुंहिंजो सुवालु इहो आहे मां खां त हूअं त रोज़ो असां सभिनी मुस्लमाननि ते फ़र्ज़ु आहे ऐं ॿारनि ते बि जेकॾहिं हू रखी सघनि था त उन्हनि ते बि फ़र्ज़ु आहे पर कहिड़ियूं सूरतूं आहिनि जिन में जेकॾहिं रोज़ो न रखियो वञे त उनजो को गुनाह कोन आहे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन जे लाइ सूरत बक़रा तव्हां पढ़ंदव 20 नंबर रुकू उन में अल्लाह ताला फरमाए थो वअलल्लज़ीना युतीक़ूनहु फ़िद्यतुन तआमु मिस्कीन मतिलबु त उहे माण्हू जिन खे अल्लाह ताला ज़िंदगी में रमज़ान नसीब कयो पर उन्हनि में ताक़त न आहे उन जा रोज़ा रखे सघनि रोज़नि खे हू रखण जी पोज़ीशन में न आहिनि पोइ नंढा ॿार हुजनि या बीमार हुजनि या सफ़र ते हुजनि या वरी ॿुढड़ाइप खे पहुची वञनि त पोइ उन जे लाइ वअलल्लज़ीना युतीक़ूनहु पोइ उहे शख़्स अता कनि उहे ॾियनि फ़िद्यतुन फ़िद्यो चइबो आहे फ़िद्यो तआम मिस्कीन फ़िद्यो अहिड़ो जेको ताम जी सूरत में हुजे ऐं मिस्कीननि खे खाराइजे इहा ॻाल्हि त जंहिं तरफ़ इशारो आहे मां उनखे पहिरियां एक्सप्लेन कयां ऐं उन खां पोइ वरी तव्हां जे ई क्वेश्चन सां रिलेटेड आहे इहा ॻाल्हि त इन में अल्लाह ताला जेको स्पेसिफिक तौर ते वज़ा तौर ते जंहिंजे लाइ फरमायो आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ फरमायो आहे जिन खे रोज़नि रखण जी कहिड़ी बि वक़्त में ताक़त नथी मिली सघे मतिलबु त उन रमज़ान में बि नथी मिले पर रमज़ान खां बाद में बि हू अहिड़ी उमिरि खे पहुची चुका आहिनि या हू अहिड़ी पोज़ीशन खे पहुची चुका आहिनि जो हुननि खे अॻिते हू कॾहिं बि रोज़ा नथा रखे सघनि त पोइ उन जे लाइ जेके असांजा ॿुढड़ा दोस्त आहिनि ज़ईफ़ थी चुका आहिनि उन्हनि जे लाइ अल्लाह ताला क़ुर में फरमाए थो त पोइ रोज़े रखण जे वक़्तु ओतिरो ताम जेको पाण खाईंदा हुया सहरी वक़्तु उहे कंहिं ग़रीब जे घर में मोकिलनि त जीअं ग़रीब उन सां सहरी करे वरी जॾहिं अफ़्तारी जो टाइम थिए जेतिरो ताम पाण खाईंदो यानी हिकु माण्हू जेतिरो उहो ताम उन ग़रीब जे घर में मोकिलिजे त जीअं उहो उन सां अफ़्तारी करे इहा अल्लाह ताला ॿुढड़े माण्हू खे या उन माण्हू खे जंहिंखे कॾहिं बि ज़िंदगी में इहा पोज़ीशन नथी मिली सघे त उहो रोज़ो रखे त उन जे लाइ इहा रिआयत आहे पहिरियों माण्हू इहो थियो ॿियो उहे माण्हू जेके सफ़र ते वञनि था नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी हिकु हदीस आहे पाण असफ़ान शहर आहे ओॾे वञनि था सहाबा किराम गॾु आहिनि काफ़िले जी सूरत में आहिनि
त पोइ उते जॾहिं विच में उन्हनि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम परला कयो, वेठा पंहिंजे सहाबनि सां, त कुझु सहाबनि जे मथां ॿिया सहाबी छांव करे यानी कपिड़ा झले बीठा हुया ऐं उन्हनि जे मथां पाणी हारे रहिया हुया। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इन्हनि खां उहे माण्हू बहितर आहिनि जिन रोज़ा न रखिया आहिनि। हू माण्हू जिन जे मथां छांव करे बीठा हुया, कपिड़ो मथां झले बीठा हुया, उहे रोज़ेदार हुया। ऐं ॿिया माण्हू जेके उन्हनि जी ख़िदमत कंदड़ हुया, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अॼु रोज़ेदारनि खां ख़िदमत कंदड़ गोए खणी विया आहिनि, यानी मुक़ाबले में हू वधीक ज़्यादा सर्स थिया आहिनि। ऐं मां बि उन्हनि माण्हुनि में शामिल आहियां जिन रोज़ो न रखियो आहे। त हिते मालूम थिए थो त उहे माण्हू जेके सफ़र ते वञनि था त अल्लाह ताला फरमाए थो त उहे माण्हू जेके सफ़र ते वञनि था त उहे बि रोज़ो न रखनि, उन जे लाइ बि इजाज़त आहे। उहे जॾहिं मोटी अचनि त पोइ सिर्फ़ु उन्हनि जे लाइ क़ज़ा आहे ऐं उन्हनि जे लाइ कफ़ारो न आहे। माना क़ज़ा में वरी पोइ टे ई रोज़ा पूरा कनि पंहिंजा, क़ज़ा में कुझु ॿियो मामिलो आहे? जी, क़ज़ा जो मामिलो ईअं आहे, तव्हां अॼु 3 जो रोज़ो आहे, 3 तारीख़ जो आहे, अॼु को माण्हू सफ़र ते वियो आहे त हाणे जॾहिं रमज़ान गुज़री वेंदो त उन खां पोइ सिर्फ़ु उहो हिकिड़ो ई रोज़ो क़ज़ा जो करे रखंदो। क़ज़ा जो इहो मामिलो हूंदो आहे। कफ़ारे जो वरी मामिलो ॿियो आहे। कफ़ारो इहो आहे त जंहिं माण्हू ॼाणे वाणी ग़लती कई आहे, जंहिं ग़लती खां अल्लाह ताला या उनजे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना फरमाई, उन जे बावजूदु रोज़े में उन ग़लति कमु कयो आहे त इहो ईअं सम्झो फाइन आहे, उन मथां जुर्मानो आहे। पोइ कफ़ारे में छा आहे, या त उहो ग़ुलाम आज़ादु कराए, जेको अॼुकल्ह कॉन्सेप्ट न आहे, या त 60 मिस्किननि खे खाराए। आख़िरी पोज़ीशन इहा आहे, जेकॾहिं सफ़ा ग़रीब आहे त पोइ उहो 60 रोज़ा रखे, इहो उन जे लाइ कफ़ारो आहे। पर जेकॾहिं सफ़र ते वञे थो त पोइ उहो रोज़ो नथो रखे सघे, अल्लाह ताला बि उनखे इजाज़त ॾिए थो। सूरत बक़रा में आहे, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस बि मूं तव्हांखे ॿुधाई त पोइ उहो जॾहिं मोटी अचे, हज़र में अचे, यानी घर में अचे, पहुचे, रमज़ान गुज़री वञे त उन खां पोइ सिर्फ़ु उहो क़ज़ा जो हिकिड़ो रोज़ो रखंदो। टियां माण्हू उहे जेके नंढा ॿार आहिनि, यानी जेके 12 सालनि खां 10 सालनि खां हेठि आहिनि ऐं जिन खे रोज़े रखण जी ताक़त न आहे, ठीकु आहे, उन लाइ इजाज़त आहे। ऐं चौथो उहे माण्हू जेके बीमार आहिनि, जिन में ताक़त न आहे, सुठा साले डॉक्टर या हकीम उहे जेकॾहिं उन्हनि खे मना कनि था त तव्हां रोज़ा न रखो, त पोइ नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे। ऐं फ़ुक़हा इकराम बि फरमाइनि था त उन डॉक्टर जी ॻाल्हि खे अॻिते कयो वेंदो, उन ॻाल्हि खे क़बूल कयो वेंदो ऐं उहो माण्हू रोज़ो न रखे। जेकॾहिं रोज़ो रखंदो त ईअं सम्झो वञे पंहिंजी जान मथां ज़ुल्म करे थो। इहे 4 कैटेगरियूं आहिनि जिन खे अल्लाह ताला नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़े रखण खां इहा ॻाल्हि ॿुधी यकीन कयो मूंखे ख़ुशी थिए पई त कुझु माण्हुनि खे लॻंदो आहे त शायदि रोज़ो जेको आहे उहो ज़ुल्म आहे, पर जेकॾहिं डॉक्टर हिदायत करे थो त रोज़ो न रखो त माना उहा ॻाल्हि वधीक हतमी आहे त रोज़ो न रखो। ऐं इहा ॻाल्हि त आहे त दीन में केॾी आसानी आहे, ऐं हर लिहाज़ ते, हर हंध ते दीन में आसानी आहे त जेकॾहिं तव्हां बुज़ुर्ग आहियो, रोज़ो नथा रखी सघो त को मसलो न आहे। ऐं हिकिड़ी प्लेट जेकॾहिं कंहिं मिस्किन खे ॾेई छॾींदो त उन में मामिलो हल थी वेंदो, तव्हांखे उहो ई सवाबु मिलंदो। ॾिसो केतिरी आसानी आहे हिन महीने में। ऐं हिन महीने में इहो बि मूं किथे पढ़ियो आहे त हिकिड़ी जेका नंढड़ी नेकी बि असां कंदा आहियूं त उनजो जेको सवाबु हूंदो आहे, समर हूंदो आहे, उहो चवण ते हूंदो आहे। माना उन हिकिड़ी नंढड़ी नेकीअ जो जेको अजर आहे उहो तमामु घणो हूंदो आहे। तव्हां चवण पढ़ियो हूंदो, पर मां ईअं हदीस में आहे त उहो ॾहूं ते हूंदो आहे। माना हिकिड़ी नंढड़ी नेकी जो नेकी इहा आहे, तव्हां रस्ते तां कॾो पासे था कयो, इहा बि नेकी आहे। तव्हां खणी छॾियो, जी जी, तव्हां को पथर खणी छॾियो या कंहिंजी तव्हां इयादत कई, इहे नंढियूं नंढियूं नेकियूं आहिनि ऐं इन सां अल्लाह ताला जो कुर्ब हासिल थिए थो। अल्लाह ताला घणनि मुश्किलात में इंसाननि खे नथो विझणु चाहे। युरीदुल्लाहु बिकुमुल युस्र वला युरीदु बिकुमुल उस्र। सूरत बक़रा में अल्लाह ताला इन्हनि आयतुनि में ई फरमायो आहे त अल्लाह ताला तव्हांजे लाइ आसानी फरमाईंदो आहे, कॾहिं बि मुश्किलात न कंदो आहे। तव्हांजे मथां बर्डन न आहे त तव्हां हीअ बि शइ कयो, हीअ बि शइ कयो, तव्हांखे इहा शइ लाज़मी आहे। न, नंढियूं नंढियूं तव्हां नेकियूं कयो था, नंढियूं नंढियूं तव्हां इबादतूं कयो था, इन में ई अल्लाह ताला जो राज़ आहे, इन में अल्लाह ताला मिले थो। सूफिया कराम बि इन शयुनि जी तरफ़ इशारो कंदा आहिनि। चयो न त अॻे त पा न त मणनि खे बि मोट। जेकॾहिं अल्लाह जे दरबार में कुझु क़बूल पवणो हूंदो त सची नियत सां ॾिनल उहा का हिकिड़ी प्लेट हुजे या अधु वटी कंहिं शइ जी हुजे, उनजे लाइ मणनि जी ज़रूरत न पवंदी। अॻे त पा न त मणनि खे बि मोट। इहो ई फ़लसफ़ो आहे। अलाह साईं बि उन ई शइ खे क़बूल कंदो आहे जेका शइ असां पंहिंजी नियत सां सचे दिलि सां कंहिंखे ॾींदा आहियूं। बाक़ी हाणे दिलि में बुग़्ज़ हुजे ऐं ॿाहिरि वतो नेकी कंदा त पोइ इहे अदाऊं अलाह साईं खे न आहिनि पसंदि। अलाह साईं खे आजिज़ी पसंदि आहे, निवृत पसंदि आहे, मोहबत पसंदि आहे। उन माण्हू खे सिर्फ़ु उहा बुख ई नसीब थींदी, बाक़ी ॿियो को अजर न आहे, कुझु बि नसीब थींदो। बिल्कुलु। सो इन ते असां शुरूआत में बि कचहरी कई त रोज़ो असांखे लॻंदो आहे त बज़ाहिर असां पाणी नथा पियूं, मानी नथा खाऊं त माना इहो रोज़ो आहे। पर रोज़े जो हिकिड़ो ॿियो मक़सदु बि आहे त नफ़्स ते क़ाबू हुजे।
नफ़्स ते केतिरो कंट्रोल आहे, पोइ नफ़्स में कूड़ या ॿियूं जेके असां हल्कियूं फुल्कियूं मामूली कंहिं सां ईअं मज़ाक करे था विझूं या को नुक़सानु ॾेई था विझूं, त इन्हनि सभिनी शयुनि खां बि पाण खे रोकण जो नालो रोज़ो आहे। जेकॾहिं तव्हां टाइम हुजे त तव्हां मूंखे ॿुधायो त मां रोज़े जे लाइ मां हिकिड़ो फुका कराम जो किताबु पढ़ां पियो, बल्कि हिकु बुज़ुर्ग हुयो, उहो फरमाए पियो त रोज़ो रखणु तव्हांजे लाइ ईअं आहे, तव्हां सिबग़त अल्लाह अल्लाह ताला जे रंग में रंगजी वञो। वमन अहसनु मिनल्लाहि सिबग़तम व नहनु लहु आबिदून। पहिरियों सिपारो सूरत बकर में अल्लाह ताला फरमाए थो त तव्हां अल्लाह ताला जे रंग में रंगजी वञो। अल्लाह ताला जे रंग खां वधीक ॿियो को रंग भलो आहे ई न। असां कपिड़नि खे बहितर कराइण जे लाइ रंग कराईंदा आहियूं, असां ॿी कंहिं शयुनि घरनि खे रंग कराईंदा आहियूं, पर अल्लाह ताला जो रंग छा आहे, उहो रंग असांखे रोज़नि में मिले थो। अल्लाह रोज़ो अहिड़ी तरह सां रखूं जो अल्लाह ताला जो इन रंग मां मुराद अल्लाह ताला जूं सिफ़तूं असां में समाइजी वञनि। सिफ़तूं कहिड़ियूं आहिनि? अल्लाह ताला बेहूद मतिलबु त अहिड़ियूं ॻाल्हियूं जेके हिकमत खां ख़ाली हुजनि, अल्लाह ताला इहे न कंदो आहे। त असांखे बि घुरिजे त रोज़े में अल्लाह ताला जी उहा सिफ़त अपनायूं, ग़लति ॻाल्हियुनि में, गीबत में, कूड़ में, गिलाइनि में असां पंहिंजो वक़्तु न विञायूं। अल्लाह ताला जीअं निंड खां पाक आहे, ला नौम, उनखे निंड न ईंदी आहे, त असांखे बि घुरिजे त हिन रमज़ान जे रातियुनि में निंड खे साइड ते कयूं, ॾींहं में निंड कयूं, राति में अल्लाह ताला जी इबादत कयूं। अल्लाह ताला बख़्शण वारो आहे, इहा सिफ़त असां में बि रखणु घुरिजे। रोज़ो रखूं था त इन सिफ़त खे असां ज़रूरु अपनायूं, असां पाड़े वारनि खे, ग़रीबनि ऐं मिसकिननि खे बख़्शियूं। असांजे दर ते माफ़ी वठणु को अचे, उन खां पहिरियों ई असां उनखे बख़्शे छॾियूं। जेकॾहिं असां को ग़लति कमु कयो आहे त असांखे घुरिजे त असां फ़ौरन उनखे वञी चऊं त असां खां ग़लति कमु आहे, इन जी तव्हां खां माफ़ी वठूं था। ॻाल्हि ॿोल खे असां वधीक वधायूं था। अॻिते माज़र सां ॻाल्हि अवां जी कटियां थी ऐं मूंखे ॿुधाइण लाइ व्यूवर्स हीअ नशियात अवां ताईं पहुचाइण में सहकार हासिलु आहे करशी जामे शीरी वारनि जो, ऑलपर स्क्रीम जो ऐं टेलीनोव 4G जो। वधूं था मुख़्तसिर साई न साई खां पोइ जॾहिं वापसि ईंदासीं त वधीक इन्हनि मामलनि खे असां अॻिते वधाईंदासीं, इन्हनि ते ई ॻाल्हि ॿोल कंदासीं। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान। Salam Ramazan, Ramazan, Ramazan. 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 जी व्यूवर, सलाम रमज़ान नशियात में हिकु भेरो ॿीहर अवां सभिनी खे दिलि जे तमामु ते गहराइनि सां भली कार चवां थी ऐं इफ़्तारी में बाक़ी थोरो ई वक़्तु आहे। हिन नशियात में जिन जो सहकार हासिलु आहे उन्हनि जो ज़िक्र कंदी हलायूं, उन खां पोइ वरी बाक़ाइदा सिलसिले खे असां अॻिते वधाईंदासीं। सभ खां पहिरियों ताउन हासिलु आहे करशी जामे शीरी वारनि जो, उन्हनि जे सहकार जी तमामु घणी थोराइती आहियां। उन खां पोइ ऑलपर स्क्रीम, टेलीनोव 4G, डायमंड सुप्रीम फोम, शारजा कुकिंग ऑयल, एनेक्स होम अप्लायंसेस, सोगो, सुरहान टी, सुरहान प्रीमियम गोल्ड डस्ट, नवा रिश्ता जोड़े, फलक बासमती राइस, सुपरस्टार मोटरसाइकिल, हबीब ऑयल मिल्स, बेक पॉलर्स, कोहिनूर, वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स, रूह हफ्सा, मेहरान स्पाइसिस, हर्बियन हर्बल फार्मा, प्रोटीन जूस, फास्टर मोबाइल एसेसरीज। उन खां पोइ हाशमी स्पगुल, मुगलिया निमको, इंटर फूड, पांडा केमिकल, फेस फ्रेश, मीज़ान LED लाइट ऐं मलका फूड द क्वीन ऑफ टेस्ट वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं, जिन जो सहकार हिन नशियात खे अॻिते वधाइण में असांखे हासिलु आहे। ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे असां अॻिते जोड़ींदासीं, पर नवीद अहमद सुल्तानी साहिबु मौजूदु आहे, छो न उन्हनि जे मिठड़े आवाज़ में का सना थी वञे। बिस्मिल्लाह। मदीने में हरदम रहमत वसे थी, मदीने में हरदम रहमत वसे थी, मदीने में हरदम
रहमत वसे थी पत्थर जहिड़ी दिल बि नरम थी वञे थी पत्थर जहिड़ी दिल बि नरम थी वञे थी मदीने के जॾहिं ॾिसिल थियूं ही अखिड़ियूं मदीने के जॾहिं ॾिसिल थियूं ही अखिड़ियूं हलचल काई दिल में अहिड़ी मचे थी हलचल काई दिल में अहिड़ी मचे थी मदीने में हरदम रहमत वसे थी पत्थर जहिड़ी दिल बि नरम थी वञे थी अमर जी दुआऊं मूंखे रंग लातो अमर जी दुआऊं मूंखे रंग लातो ख्वाब में रोज़े जी ज़ियारत थी ख्वाब में रोज़े जी ज़ियारत थी मदीने में हर दम रहमत वसे थी पत्थर जहिड़ी दिल बि नरम थी वञे थी मज़ेदार आहिनि गुंबद जूं छाऊं मज़ेदार आहिनि गुंबद जूं छाऊं हवा थदड़ी थदड़ी दिल खे वणे थी हवा थदड़ी थदड़ी दिल खे वणे थी मदीने में हर दम रहमत वसे थी पत्थर जहिड़ी दिल बि नरम थी वञे थी सुभान अल्लाह ऐं अलाह करे त शल उन गुंबद जूं छाऊं सभिनी खे नसीब थियनि ऐं सभई वञी उन छांव में वेहनि छो त अलाह जे घर जो दीदार हर कंहिंजी हसरत हूंदी आहे आस हूंदी आहे अलाह करे त उहा आस उहा उमेद सभिनी जी पूरी थिए ऐं हिन माहे मुक़दस में रोज़ेदार जी दुआ में वॾो असरु हूंदो आहे इन करे पंहिंजे लाइ बि दुआऊं कंदा कयो ऐं ॿियनि जे लाइ बि दुआऊं कंदा कयो हमेशह दुआ में जॾहिं बि हथु खणो त मिसकीननि खे ग़रीबनि खे ज़रूरु यादि कंदा कयो बहरहाल सिलसिले खे असां अॻिते वधाईंदासीं ऐं रोज़े जे हवाले सां असांजी ॻाल्हि ॿोल हले पई अच्छा रोज़े में हिकिड़ी सूरत हूंदी आहे त कॾहिं कॾहिं कुझु अचानक तबियत नासाज़ थी पवंदी आहे ऐं उल्टी वारी हालत थी वेंदी आहे जेकॾहिं रोज़े जी सूरत में उल्टी अचे थी त छा रोज़ो टुटी पवंदो मकरूह थींदो या उन सां रोज़े ते को फ़र्क़ु न पवंदो इन ते जदीद फतवा आहे वक़्त जे लिहाज़ खां जदीद फतवा ई असांजे लाइ मतिलबु क़ाबिल अमल हूंदी आहे इन में 4 शयूं आहिनि जेकॾहिं उल्टी अचे थी ऐं वात भरियल न आहे ऐं उहा पोइ ते रिटर्न थी वञे मतिलबु पेट ॾे वापसि थी वञे माने जंहिंखे असां हिकिड़ो आम लफ़्ज़ में ॾिकार चऊं ॾिकार या बिल्कुलु बिल्कुलु आई उन खां पोइ वरी अंदरि ई हली अंदरि वञे थी त इन सां रोज़ो नथो भॼे पर जेकॾहिं इहा ॿाहिरि बि किरे थी त बि इन सां रोज़ो नथो भॼे पर जेकॾहिं वात भरियल उल्टी अचे थी ऐं उहा ॿाहिरि किरे थी त पोइ उन सां मुतफ़िक़ फतवा आहे त रोज़ो मकरूह थिए थो ठीकु आहे पर वात भरियल उल्टी आहे अंदाज़ो आहे त वात भरियल माना घणी उल्टी आहे ऐं उहा पेट में वापसि थी वञे त इन ते फतवा आहे त रोज़ो इन ते भॼी थो पए ऐं इन जे मथां पोइ कफ़ारो न आहे सिर्फ़ु उहो क़ज़ा आहे यानी उहो रोज़ो भॼी पवंदो पर इहा मां हिते ॻाल्हि अहम हिकु ॿी वाज़े कयां
त जेकॾहिं उल्टी अचे थी दोस्तनि खे इहो चवणु आहे त उन खां पोइ बि इहा हिकु फितरत तौर ते अची वई पर पंहिंजे रोज़े खे कंटिन्यू कयो मतिलबु उन में खाइणु पीअणु तव्हांजे रमज़ान जो क़दुरु तव्हांखे करिणो आहे तव्हांखे महीने पूरे थियण खां रोज़ो कज़ा त करिणो आहे पर ईअं न त वरी सॼो ॾींहुं खाइजे जेकॾहिं तव्हां में तंदुरुस्ती आहे ताक़त आहे बीमार न आहियो उल्टी तव्हांखे अचे वई आहे रोज़ो तव्हांजो भॼी पियो आहे त उन खां पोइ तव्हां खाओ पीओ न तव्हांखे रोज़ो वापसि ॿिए दफ़े तव्हांखे कज़ा करिणो आहे खाइणु पीअणु क़दुरु करिणो आहे पर कॾहिं कॾहिं सूरत हाल अहिड़ी बि थी वेंदी आहे त उल्टीअ खां पोइ हालत अहिड़ी न हूंदी आहे त माण्हू कंटिन्यू रखी सघे त छा उन सूरत में कुझु खाई पी सघे थो या उन सूरत में आम रूटीन में अची सघे थो इन जे मुतालिक़ बि नबी अकरम सलाह सम्झनि इजाज़त ॾिनी आहे त जेकॾहिं मिसाल उनजी तबियत सही न आहे ऐं उहो कंटिन्यू करे थो त नबी अकरम फरमाइनि था त इहो ॼण पंहिंजे मथां ज़ुल्म थो करे ऐं पंहिंजे मथां ज़ुल्म न करणु घुरिजे या हदीस जा लफ़्ज़ आहिनि पोइ उन जे लाइ नबी अकरम सलाह सम्झनि इजाज़त ॾिनी आहे त तव्हां रोज़े खे रोड़ियो अफ़्तार कयो ऐं उन खां पोइ तव्हां ॿिए दफ़े कजो पर इन में अफ़्तार कहिड़े तरीक़े सां कजे उन जे लाइ ख़ासि करे मतिलबु त हदीसुनि जा माना फ़िक़ह जा किताब आहिनि चयो थो वञे त ॿेर जा जेके पन आहिनि ॿेर जे पननि में जेको आहे त उनखे चॿाड़े करे ऐं उन मां जेको कुझु रस थिए उनखे ॻिहे ऐं उन खां पोइ पाणी पीए या उन खां पोइ खाइणु पीअणु शुरू करे पर जेकॾहिं उहे न आहिनि त पोइ पाणी सादो पी करे ऐं उन खां पोइ खाइणु पीअणु पंहिंजो अफ़्तार करे इहा हिकु इजाज़त आहे सही अच्छा इहो त थी वियो उल्टीअ जो मामिलो पर ॿियूं कहिड़ियूं सूरतूं आहिनि जिन में रोज़ो टुटी पवंदो आहे जीअं असां वटि अक्सर ख़्यालु कयो वेंदो आहे त माना अखि में सुरमो पातो त रोज़ो टुटी वेंदो या रोज़ो मकरू थी वेंदो त ॿियूं कहिड़ियूं सूरतूं आहिनि जिन में रोज़े टुटण जो ख़दशो हूंदो आहे अदी रोज़े टुटण जे लाइ कुझु थोरियूं सूरतूं आहिनि घणियूं न आहिनि जीअं असांखे चयो वेंदो आहे त बाबा तव्हां इंजेक्शन लॻाराई रोज़ो टुटी पियो ईअं न आहे इहे नंढा नंढा मामला आहिनि जेके आम तौर ते इन्हनि सुरमो पायो था रोज़ो चवनि था त बाबा भॼी थो पए ईअं बि न आहे कन में तव्हां तेल था विझो रोज़ो नथो भॼे रोज़ो उन्हनि शयुनि सां भॼे थो जंहिंजे अंदरि दाख़िल थियण सां तव्हांजे जिस्म में फ़राहत अची वञे तव्हांजे जिस्म में सुकून अची वञे तव्हांखे तवानाई मिले उन सां रोज़ो भॼी थो पवे हाणे के वरी ईअं हूंदो आहे त हिकिड़ो कंहिं माण्हू खे इतलाम पइजी वियो आहे त चयो वेंदो आहे त रोज़ो भॼे थो न रोज़ो नथो भॼे इतलाम वारनि माण्हुनि खे दोस्तनि खे मां ईअं ॿुधाईंदुसि त उन वक़्तु तव्हां जेकॾहिं गुस्ल कयो त तव्हां गुरड़नि खे छॾे करे तव्हां बाक़ी बिल्कुलु तव्हां गुस्ल कयो ऐं तव्हांजो रोज़ो कंटिन्यू हूंदो ऐं इहो रोज़ो भॼंदो न आहे इहो ग़लति ॿुधायो वेंदो आहे रोज़ो जेको भॼे थो उहो खाइण पीअण सां ॼाणे वाणे माण्हू खाए थो रोज़ो भॼी थो पए ऐं कफ़ारो बि थींदो जेकॾहिं ऐं उनखे ज़्यादा रत निकितो आहे ज़्यादा रत जे करे घणो कमज़ोर थी वियो आहे त उन सां बि रोज़ो भॼी थो पए अक्सर इहो बि ख़्यालु कयो वेंदो आहे जेकॾहिं को धकु लॻी पवंदो आहे ऐं रत हथ मां या कंहिं जॻह तां निकिरे थो त उहो बि ख़्यालु कयो वेंदो आहे त इन सां बि रोज़ो टुटी पियो न इन सां रोज़ो टुटे कोन थो न बिल्कुलु इहो रोज़ो टुटंदो इहो ग़लति चयो त उहो मकरूहात वारी सूरत आहे या उन सां रोज़े ते को फ़र्क़ु नथो पए इन में ॿ ॻाल्हियूं आहिनि हिकु जेकॾहिं तव्हांखे फितरती तौर ते लॻे थो ॼाणे वाणे तव्हां न लॻायो आहे फितरती तौर ते अणॼाणे में तव्हांखे को धकु लॻी पियो आहे हादसाती तौर ते त इन सां रोज़ो मकरू नथो थिए मकरू तॾहिं थो थिए जो तव्हां ॼाणे वाणे पंहिंजे मथां ज़ुल्म करे ईज़ा ॾेई ऐं तव्हां रत कढो था रोज़ो तॾहिं मकरू थिए बाक़ी उहो रोज़ो इन सां भॼे बि नथो ठीकु आहे वरी महिरबानी इहे मुंहिंजे ख़्याल में तमामु घणा हसास मामला हुया ऐं तक़रीबन हर माण्हू खे इन हवाले सां काफ़ी सवाल ज़हन में हूंदा आहिनि त अञा वधीक कुझु मामला आहिनि जिन ते असां रोशनी विझंदासीं पर साईं जो वक़्तु आहे हीअ नशियात अवां ताईं पहुचाई वञे पई करशी जामे शीनी वारनि जे ताउन सां ऑलपर्स क्रीम वारनि जे ताउन सां ऐं टेलीनो 4G वारनि जे ताउन सां वक़्तु आहे हिते मुख़्तसिर साईं जो क़ारिब नमन जो ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान सलाम रमज़ान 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 रमज़ान
जी व्यूवर सलाम रमज़ान नशियात में हिकु ॿीहर अवां सभिनी खे भली कार चवां थी। नशियात अवां ताईं पहुचाइण में सहकार हासिल आहे करशी जामे शीरी वारनि जो, ऑलपर स्क्रीम ऐं टेलीनो 4G वारनि जो, ऐं उन जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। नशियात खे असां अॻिते वधाईंदासीं छो त कुझु ई लम्हा बाक़ी असां वटि आहिनि ऐं कोशिशि कंदासीं त उन्हनि लम्हनि खे हिन वक़्त खे तमामु सुठे नमूने सां यूटिलाइज़ कजे। होश मोहम्मद गफ़ारी साहब मौजूदु आहे, तमामु बहितरीनु नातख़्वां आहे। अव्हां खे दरख़्वास्त कंदसि अव्हां अलाह जे ॾिने मां कुझु ॿुधायो, उन खां पोइ वरी ॻाल्हि ॿुधे सिलसिले खे असां अॻिते जोड़ियो। बिस्मिल्लाह। मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधिरो लखनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधिरो लखनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। हशर वेल हूंदा सवेरा जुराणा उन्हीअ में मोहम्मद परे खां सुञाणा। हशर वेल हूंदा सवेरा जुराणा उन्हीअ में मोहम्मद परे खां सुञाणा। हूंदुसि छोटकारे जो झंडो हथनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधिरो लखनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। जहन्नम खे जंहिं ॾींहुं हूंदी मौज मस्ती उन्हीअ बाहि खे बि हटाए कस्ती। जहन्नम खे जंहिं ॾींहुं हूंदी मौज मस्ती उन्हीअ बाहि खे बि हटाए कस्ती। करे पारे कश्ती आणींदो अमुन में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधिरो लखनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। ज़ईफ़नि जो ज़ामिन ॾींदो राह ठाहे ॾुखनि ऐं ॾोलावनि जी परवाह नाहे। ज़ईफ़नि जो ज़ामिन ॾींदो राह ठाहे ॾुखनि ऐं ॾोलावनि जी परवाह नाहे। अची बीहंदो पाण सरवर सिफ़नि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पधिरो लखनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। शुक्र कर महेसर शफ़ादार मिलियो पको साथ ॾींदड़ वफ़ादार मिलियो। शुक्र कर महेसर शफ़ादार मिलियो पको साथ ॾींदड़ वफ़ादार मिलियो। ग़ुलामे नबी थी ख़ुशी हर वतन में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। सुभान अल्लाह जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। तमामु मिठड़ो आवाज़ माशाअल्लाह अव्हां जो। जी व्यूवर्स असां सिलसिले खे अॻिते जोड़ींदासीं ऐं रोज़े जे मसइलनि जे हवाले सां ॻाल्हि ॿोल असांजी हले पई। काफ़ी शयूं असां डिस्कस करे चुका आहियूं पर अञा बि कुझु मामला आहिनि जिन ते मां चाहींदसि त अव्हां खां कुझु राय वठिजे। अच्छा, हिकिड़ो मामिलो त इहो आहे त जॾहिं असां सहरी पिया कंदा आहियूं त बांग हलंदी आहे, उन जे दौरान बांग जे दौरान बि पाणी या जेके शयूं खाइणियूं जंहिंखे हूंदियूं आहिनि उहे पिया खाईंदा आहिनि। त छा इहो अमल मुनासिबु आहे या बांग ॿुधणु सिरती सभु कुझु खाइणु पीअणु बंदि करे छॾिजे? ॿाराणी में घणे भाग ईअं चवंदा आहिनि त बाबा होॾो जी बांग आई आहे इन सां असां ॿधल न आहियूं, असांजे मौलवी साहिब अञा आज़ान न ॾिनी आहे, असां तेसिताईं रोज़ो इहो बि मामिलो खाईंदासीं। त पोइ जेकॾहिं हुन मोज़न घणो खाधो हुजे मथां हुनखे निंड अची वञे हेॾां हे पियो खाईंदो रहे। त इन जे लिहाज़ खां मां दोस्तनि खे जेके टीवी खे ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे मां इहो मशवरो ॾींदुसि त बराए महिरबानी जदीद तौर ते कैलेंडर असांखे तयारु थी मिलनि था।
ऐं उहे मिलनि था उन में दुरानिया बाक़ाइदा लिखियलु आहे। ऐं ॿियो नंबर किथे बि न हदीसुनि में न क़ुर शरीफ़ में न वरी फुक़हा कंहिं इमाम अबू हनीफ़ा इमाम शाफ़ी इमाम मालिक या ॿिए कंहिं ईअं न फ़रमायो आहे त आज़ान ऐं सहरी जो पंहिंजो पाण में तालुक़ु आहे। इहे ॿई बिल्कुलु शयूं हिक ॿिए खां अलॻि आहिनि। पोइ कंहिं वक़्त में छा हुयो जो माण्हुनि वटि इहे फैसिलिटीज़ न हुयूं त पोइ कुझु माण्हुनि वक़्त जी सूरत हाल खे ॾिसे इहे शयूं थोरियूं ॻंढियूं हुयूं। पर इन जो हींअर जेको आहे त तमामु ग़लति इस्तेमालु थिए थो। मां दोस्तनि खे ईअं चवंदुसि त तव्हां उन कैलेंडर खे इस्तेमालु कयो। इते ॿियो फ़िक़ही मां मसइलो ॿुधायां थो, जेकॾहिं टाइम ख़तमु थी वियो आहे उन जे बावजूदि को शख़्स ॼाणे वाणे खाए थो खाई रहियो आहे इन जी सोच सां त असांजी मस्जिद जी आज़ान अचे त पोइ उन जो रोज़ो उहो टुटी पवंदो। उन जी सिर्फ़ु क़ज़ा न आहे पर उन जे मथां कफ़ारो बि लाज़िम थी थो वञे। कफ़ारो जीअं मां ॿुधायमि त या 60 ॾींहं रोज़ा रखणा पवंदसि या 60 माण्हुनि खे उनखे खाराइणो पवंदो। तंहिंजे करे इन शयुनि खां या वॾी ग़लती आहे इनखे पंहिंजो पाण खां बचायो वञे। सही। अच्छा, कुझु हद ताईं त वज़ाहत तव्हां पंहिंजे ॻाल्हियुनि में करे चुका आहियो, पर वरी मां सवाल करणु चाहींदसि। अक्सर माण्हुनि जो इहो ख़्यालु हूंदो आहे त जेकॾहिं सहरी कंहिं सबब सां असां नथा करे सघूं त पोइ सहरीअ खां बिना रोज़ो नथो रखी सघिजे, त छा सहरीअ खां बिना रोज़ो रखी सघूं था? इन में हदीसूं ॿ आहिनि, मां पढ़ंदुसि। हिकिड़ी आहे मुतफ़क़ हदीस आहे, यानी मुतफ़क़ बुख़ारी ऐं मुस्लिम उनखे बयानु कयो आहे। ॿी आहे रवाहुल बैहक़ी, इमाम बैहक़ी उन पंहिंजी किताब में आंदो आहे। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तसहरु फ़इन्न फ़िस्सहूर बरकतन, तव्हां सहरी कयो बेशक सहरी में बरकत आहे। ॿी हदीस आहे हज़रत आमिर बिन आस खां रिवायत आहे। नबी अकरम फरमायो त मां बैन सयामना फी अहलिल किताब फ़इन्न फ़िस्सहर, असांजे ऐं अहले किताब जे रोज़े में जेको फ़र्क़ु आहे उहो सिर्फ़ु सहरी आहे। त यानी सहरी हिकु लाज़िम करार ॾिनी वई आहे। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशह हुकुम फरमायो त तव्हां सहरी कयो ऐं सहरी में तव्हां बरकत आहे। जेकॾहिं को माण्हू इन शइ खां रहिजी थो वञे त उहो उन सुनत खां रहिजी थो वञे। ऐं जीअं त ॾिसजे त रमज़ान जी हिकु सुनत फ़र्ज़ जे बराबरि हूंदी आहे त इन सुनत खां माण्हू महरूम थी थो वञे। पर हिते वरी ॿी हिकु तव्हांजे कुसन सां ॻाल्हि रिलेटेड आहे त के माण्हू छा कंदा आहिनि, चवंदा असांखां सहरी न थी सघिया त हाणे असां रोज़ो न रखूं। त हाणे सहरी करणु फ़र्ज़ु हुई, उहो सुनत हुई, रोज़ो रखणु फ़र्ज़ु आहे। जेकॾहिं सुनत तव्हां खां रहिजी वई आहे त उन खां पोइ तव्हां फ़र्ज़ खे न छॾियो। जेकॾहिं तव्हां सम्झो था तव्हां में ताक़त आहे, तव्हांजे जिस्म में मुदाफ़त आहे त पोइ तव्हां ज़रूरु रोज़ो रखो, रोज़े जे फ़र्ज़ खां न रहो। माना जेको राति जो अवां खाधो खाधो आहे उन ते ई अवां पंहिंजो रोज़ो अॻिते क़ाइमु करे सघूं था। ईअं जे नमाज़ में कॾहिं कॾहिं असां नफ़िल या न पढ़ी सघंदा आहियूं सुनत, त पोइ फ़र्ज़ु असां पढ़ंदा आहियूं, छो त फ़र्ज़ सां बि इहो हूंदो आहे त नमाज़ असांजी थी वई। त इन करे रोज़ो फ़र्ज़ इबादत आहे ऐं रोज़ो रखणु फ़र्ज़ु आहे, रोज़ो असांखे रखणु खपे। बहरहाल अॼोके प्रोग्राम में तमामु सुठी कचहरी थी ऐं हीअ कुझु आम मामला हुया जेके हर इंसान जे ज़हन में हूंदा आहिनि। ख़ासि करे जेको रोज़ो रखंदो आहे त उनजे ज़हन में इहे ख़्याल उभरंदा आहिनि। त इन करे मां सोचियो त अॼु पंहिंजी कचहरी खे थोरो आसान कजे ऐं आसान जेके हल आहिनि, जेके मामला आहिनि या जेके मसइला आहिनि रोज़े जे हवाले सां, उन हवाले सां आगाह कजे पंहिंजे व्यूवर्स खे। त उमेदु आहे त तमामु सुठी ॼाण अवां ताईं पहुती हूंदी। वॾा मुंहिंजा जो अवां पंहिंजो ख़ासि वक़्तु कढी हिते आयो ऐं मां सम्झां थी इलाही सुहिणे नमूने सां ऐं इलाही आसान नमूने सां अवां ॾुखियनि सवालनि जो जवाबु ॾिनो आहे। त वॾी महिरबानी अवां जी ऐं अवां सभिनी जी बि थोराइती ऐं लख थोरा मुंहिंजा जो अवां पंहिंजो ख़ासि वक़्तु कढी हिते आयो। ऐं आख़िर में इस्माइल साहिबु अवां खां ज़रूरु नातिया कलाम असां ॿुधंदासीं, पर उन खां पहिरियों अवां खे ॿुधाईंदी हलां त हिन नशियात खे अवां ताईं पहुचाइण में जंहिंजो सहकार रहियो उन्हनि में करशी जामे शीरी ऐं इफ़्तारी जो वक़्तु बि वेझो आहे। यकीनन करशी जामे शीरी जो इस्तेमालु कयो वेंदो ऐं मशरूब सां जेका फ़रहत मिलंदी आहे उहा कंहिं शइ सां कोन मिलंदी आहे। ऐं करशी जामे शीरी वारा हाणे ॿिनि फ्लेवर्स में आहे। इलायची जेकॾहिं फोटे जो फ्लेवर अव्हांखे पसंदि आहे त तव्हां उनजो इंतिख़ाब बि करे सघो था, न त सदियुनि खे असां जेको पीअंदा अचूं पिया उहो इंतिख़ाब बि करे सघो था। उनखां पोइ ओलपर्स क्रीम वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। टेलिनो 4G वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। डायमंड सुप्रीम फोम वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। शारजा कुकिंग ऑयल ऐं एनेक्स होम अप्लाइंसिस वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं। उनखे अलावा सोगो ऐं सुरहान टी, सुरहान प्रीमियम गोल्डस नवां रिश्ता जोड़े सुरहान वारनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं। फलक बासमती राइस वारनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं। ऐं जेकॾहिं अॼु इफ़्तारी ते महिमान अचण वारा आहिनि, अञा बिरयानी तयारु न थी आहे, तव्हां पचाए सघो था। उनखां पोइ सुपरस्टार मोटरसाइकिल वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं। हबीब ऑयल मिल्स वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं। बेक पॉलर्स वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं ऐं बेक पॉलर जा प्रोडक्ट्स बि तमामु सुठा हूंदा आहिनि। उनखां अलावा कोहिनूर चांहि वारनि जे सहकार जा तमामु घणा थोराइता आहियूं। बहितरीनु चांहि तयारु थींदी आहे, सहरी हुजे ऐं इफ़्तारी हुजे, चांहि जे कोप खां बिना न थींदी आहे। त इन करे अवां कोहिनूर चांहि जो इंतिख़ाब करे सघो था। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं।
उन खां अलावा रूह अफ़ज़ा वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं महराण स्पाइसिस ऐं मसालनि खां बिना बि अॼुकल्ह को बि ताम सुठो नथो पची सघे छो त हर शइ में मिलावट अची वई आहे त वरी मसाला कुझु हद ताईं उन खोट खे पूरो कनि था त महराण स्पाइसिस वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं हर्बियन हर्बल फार्मा वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं उन खां अलावा प्रोटीन जूस वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं ॿारनि जे लाइ वॾनि जे लाइ तमामु बहितरीन जूस आहे उन खां पोइ फास्टर मोबाइल एसेसरीज़ वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं मोबाइल खां बिना त अॼुकल्ह ॿा ज़िंदगी अॻिते वधे ई नथी हाशमी स्पगुल वारनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं मुगलिया निमको वारनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं उन खां अलावा इंटर फूड वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं पांडा केमिकल वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं फेस फ्रेश वारनि जे सहकार जा थोराइता आहियूं मीज़ान LED लाइट ऐं मलका फूड द क्वीन ऑफ टेस्ट वारनि जे सहकार जा बि थोराइता आहियूं त सभिनी कंपनीज़ जे सहकार जी थोराइती आहियां जिन जो सहकार रहियो हिन नशियात खे अवां ताईं पहुचाइण में इजाज़त जो वक़्तु अची चुको आहे ऐं हयाती बख़ैर इंशाअल्लाह ज़िंदगी साधनो त वरी सुभाणे अवां सां मुलाक़ात थींदी साॻे ई वक़्त ते पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो फ़िलहालु पंहिंजी मेज़बान शाज़िया करीम खे इजाज़त ॾींदा अल्लाह हाफ़िज़ ऐं आख़िरी नातिया कलाम इस्माइल साहब जे आवाज़ में ॿुधंदासीं बिस्मिल्लाह वधे शम्स कमर खां बेशक तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद वलैल संदे ज़ुल्फ़ल जी कया कहिड़ी ॻाल्हि मोहम्मद कया कहिड़ी ॻाल्हि मोहम्मद तुंहिंजी छा तारीफ़ कयां मां तोखे नूर खुदा जो चवां मां ऐं लख यूसुफ घोरा कयां मां मुरकण तालाल मोहम्मद वदे शम्स कमर खां बेशक तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद मिठा हूर मलाइक छागे भली को भी ॾिसे भेटाए मिठा हूर मलाइक छागे भली को भी ॾिसे भेटाए तुंहिंजे हुस्न जी हदाई नाहे न कि तुंहिंजो मिसाल मोहम्मद वदे शम्स कमर खां बेशक तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद तुंहिंजो हुस्नो जमाल मोहम्मद घणो सिक में कीना सिकाई शल शरो मदीनो घुमाई बुधो अर्ज़ो मदीन जा साईं बुधो अर्ज़ो मदीन जा साईं इस्माइल जो सवाल मोहम्मद
मोहम्मद वदे शम्सा कमरा खां बेशके तुझो हुस्नो जमाल मोहम्मद तुझो हुस्नो जमाल मोहम्मद वलैल सदे जुल्फल जी कया केड़ी गाले मोहम्मद कया केड़ी गाले मोहम्मद सलाम रमजान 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 सलाम रमजान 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 सलाम रमजान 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 सलाम रमजान रमजान रमजान